ओ थोड़ो مقدار में आज जी गाल क्यों ना है? एक बीमारी बंधी कभी भी न होजे घटे पे न होजे ए बी चिका बीमारिया अ जवा उहा किया ऐसा से महरूम खास सुरते नढा मर्द नझू मायु रंग सडेल कारा मजदूर मानू ओही तरह असका छोकर अच्छो कर अच्छो कर रंग असांजो अछो थिए कंहिं ॾे माई ॾे रिश्तो नथो अचे त कंहिंखे रिश्तो मिले कोन थो कंहिं छोकिरे खे उहो चवंदा असांखे अछो कर हाणे तूं मज़दूर माण्हू मज़दूरी कंदे रंग त सड़ंदो त बाबा नेचुरल जेकी ब्यूटी आहे इलाज नथा कयूं उन्हनि जो उहे <laughs> चढ़ी था वञनि ग़लति हकीमनि जे पिड़े पोइ उनखे दवाऊं जेके ॾियनि था, था क्रीम ठाहे नक

उन क़िस्म जो माण्हू हकीम साहिबु वटि अचे जेको माना ख़ुदिकुशी करणु चाहे पर दिलि बि न ॿधी सघे ऐं माना सोचे त यार मौत बि खपे पर माना हिमथ बि नथी थिए त उस्ताद सां राब्तो करे उनजो इनशा कमु थी वेंदो आस्ते आस्ते तव्हांखे हकीम साहिबु इहो छो आहे त तव्हांजी दवा जेका उहा जल्दी असरु न कंदी आहे उहा ॾाढो देरि सां असरु कंदी आहे साईं मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायम त देरि दा पर सेर दा इहो कहावत आहे असांजो दवाऊं सिलो सिलो असरु कंदियूं आहिनि पर देरि बा असरु उन्हनि जो हलंदो आहे इन जे करे असां जेके दवाऊं था ॾियूं उनजी इहा ख़ूबी आहे ख़ासियत आहे देरि सां असरु कंदो मां साईं तव्हांखे हिकिड़ो नंढड़ो मिसालु ॾियां तव्हांखे मथे में सूरु पवंदो न तव्हां टेबलेट खाईंदव न मथे जो सूर ॾहनि पंद्रहं मिंटनि में वेंदो तव्हां उस्ताद जी मथे जे सूर जी फकी खाओ उहो मथे जो सूर घटि में घटि टे खां साढा टे महीना हलंदो कंटिन्यू आस्ते आस्ते ख़तमु थींदो आहिस्ते पर वरी तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां तकलीफ़ करे आहियो